नमस्कार जय जगन्नाथ शुभ सकाळ। आज हूँ अगस्ट 26 तारिख मंगलवार। आज प्रथम खबर ओडिया आदिवासी झील को मिल पायलट ट्रेनिंग। एबे कैडेट पायलट प्रोग्राम रे ओडिया आदिवासी झील मानक पायलट हेबा पई दियाजिबो स्वतंत्र ट्रेनिंग। पूर्वांचल बेसामरिक विमान परिवहन सम्मेलन रे मुख्यमंत्री बड़ घोषणा करिसंती। बीएमएन अधीन रे कैडेट पायलट प्रोग्राम आरंभ हेबो, जेउथिरे आदिवासी झील मानक पायलट हेबा पई ट्रेनिंग मिलिबो। ढेंकानाल बिरासोक रे हेबो विश्वस्तरीय विमान प्रशिक्षण केंद्र। भुवनेश्वर विमान बंदर रे आधुनिक एमआरओ सुविधा स्थापन हेबो। परवर्ती खबर ओडिसा रे समवाय विकास केंद्र पई सरकारक पाखरे विभिन्न प्रस्ताव रखिले मुख्यमंत्री। लोकसभा भवन रे केंद्र समवाय राष्ट्रमंत्री मुरलीधर मोहल मुख्यमंत्री मोहन चरण माझी को भेटिचंती। एही अवसर रे मुख्यमंत्री केंद्र समवाय राष्ट्रमंत्री ओडिशा रे समवाय क्षेत्रर अभिवृद्धि विषय रे आलोचना करछंती। एही बैठक रे राज्य रे समवाय क्षेत्रर अग्रगति पई राज्य सरकारक पक्षरु निया जायतिबा विभिन्न पदक्षेप संपर्क रे आलोचना होइतिला। एथि सहित समवाय क्षेत्र रे हासिल करा जायतिबा सफलता गुड़िक मध्य केंद्र मंत्री को अवगत करा जायतिला। परवर्ती खबर भूमिहीन को खोजी खोजी पट्टा देवे तहसीलदार। राज्य रे रहिबेनी भूमिहीन। राज्य रे थिबा भूमिहीन मानकु खोजी खोजी पट्टा देवे तहसीलदार। आसंता वर्ष अगस्ट सुधा जिलार जमीन मानकु खोजी खोजी पट्टा जोगाई देवे राजस्व विभाग। केवल गरीब भूमिहीन नुहे स्कूल गुड़िक मध्य जमी पट्टा जोगाई दियाजिबो। स्कूल को जाई प्रधान शिक्षकों को पट्टा देवे तहसीलदार। गोटे वर्ष भितर विभिन्न शिक्षानुष्ठान को 22,000 जमी पट्टा प्रदान करा जायछि। शिक्षानुष्ठान को जंगल किसम जमी मध्य पट्टा कर दियाजिबो बोली कहिसंती राजस्व मंत्री सुरेश पूजारी। शिक्षानुष्ठान को जंगल किसम जमी मध्य पट्टा कर दियाजिबो बोली कहिसंती राजस्व मंत्री सुरेश पूजारी। नवरंगपुर जिला पापड़ाहांडी शहीद मीनार ठारे शहीद दिवस पालन अवसर में घोषणा करिसंती राजस्व मंत्री सुरेश पूजारी। परवर्ती खबर राज्य में बन्या स्थिति नहीं राजस्व मंत्री प्रतिक्रिया। बन्या पानी छाड़िले मिलिबो क्षतिपूरण। लघुचाप जनित लगाण वर्षा जोगु उत्तर ओडिशा रे बन्या स्थिति सृष्टि होईछि। विपद संकेत उपरे सुवर्ण रेखा बैतरणी नदी जल प्रभावित होउतिबा बेले जलका जलस्तर बढ़ुछि। राज्य में बन्या स्थिति को नजर रखी राजस्व मंत्री सुरेश पूजारी प्रतिक्रिया देइछंती। से कहिसंती ब्राह्मणी सतर्क संकेत उपरे आखुआपदारे बैतरणी स्थिर अछि। राजगढ़ माथानी रे सुवर्णरेखा सामान्य विपद संकेत उपरे अछि। जाजपुर रे सर्वाधिक 46 गाँ 14 पंचायत प्रभावित होईछि। तेणु स्थिति को नजर रखी समस्त सेवा जोगाइबा पई जिलापाल मानकु निर्देश दिया जायछि। परवर्ती खबर ड्रीम 11 और बीसीसीआई संपर्क रे पड़िला पूर्णछेद। बिना स्पॉन्सर्स रे एशिया कप खेलिबो टीम इंडिया। टीम इंडिया और ड्रीम 11 रो संपर्क रे पड़िला पूर्णछेद। भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्ड बीसीसीआई और स्पोर्ट्स कंपनी ड्रीम 11 मध्य 2 वर्ष अधिक समय धरी चली आसिथिबा प्रायोजक चुक्तिनामा समाप्त होईछि। बोर्ड रो सचिव देवजीत सैकिया सोमवार एहार सूचना दैछंती। बोर्ड एबे नुआ प्रयोजक संधान रे रहिछि। संसद रे ऑनलाइन गेमिंग बिल 2025 गृहीत हेबा एवं राष्ट्रपति मंजूरी पाइबा परे बीसीसीआई एही पदक्षेप नेछि। एही विधेयक आईन रो रूप नेबा परे ड्रीम 11 निजर समस्त ऑनलाइन गेमिंग कंटेंट को बंद कर देइछि। परवर्ती खबर यात्री पई खुशी खबर। पाटना पुरी को संजोग करिबो साप्ताहिक पूजा स्वतंत्र ट्रेन। आसंता पार्वण ऋतु रे यात्री संख्या वृद्धि को परिचालना करिबा एवं उन्नत यात्रा सुविधा प्रदान करिबा पई भारतीय रेलवाई पाटना एवं पुरी मध्य साप्ताहिक पूजा स्वतंत्र ट्रेन सेवा परिचालना करिबा पई निष्पत्ति नेछि। 28 अगस्ट 2025 रु 25 डिसेंबर 2025 पर्यंत प्रति गुरुवार चलाचल करिबो ट्रेन। पुरी 29 अगस्ट 2025 रु 26 डिसेंबर 2025 पर्यंत प्रति शुक्रवार चलाचल करिबो ट्रेन। परवर्ती खबर सार्वजनीन हेबनी प्रधानमंत्री को डिग्री। सोमवार दिन दिल्ली हाईकोर्ट तांको राय देबा समय कहिसंती प्रधानमंत्री मोदी स्नातक डिग्री रो विवरणी सार्वजनीन करबाकू दिल्ली विश्वविद्यालय बाध्य नुहे। डिग्री प्रकाश करबा पई केंद्रीय सूचना कमिशनर को निर्देश को कोर्ट खारज कर दैछंती। परवर्ती खबर पुरी भुवनेश्वर जातीय राजपथ को 8 लेन करा जिवो। राज्यर प्रमुख पर्यटन स्थल गुड़िक संजोग करथिबा सब रास्ता संप्रसारण हेबो। पुरी भुवनेश्वर जातीय राजपथ को 8 लेन करा जिवो। एथिपई केंद्र सरकार को प्रस्ताव दिया जिवो बोली कहिसंती आईन पूर्त अबकारी मंत्री पृथ्वीराज हरिचंदन। एथिपई नीतिगत भाव में निष्पत्ति ग्रहण करा जायछि। पुरी कोणार्क पुरी सातपड़ा एवं पिपिली कोणार्क राजपथ 4 लेन विशिष्ट करा जिवो। सेहिपरि राज्य रे थिबा 20 कोटी रु अधिक होटेल गुड़िकरे मदबार खोलिबा पई अनुमति दिया जिवो बोली से सूचना दैछंती। परवर्ती खबर खूब शीघ्र हेली टैक्सी योजना। सस्तारे हेलिकॉप्टर रे बुलिबा पई राज्य सरकार आरंभ करबाकू जायछंती हेली टैक्सी योजना। परिवहन मंत्री विभूति भूषण जेना कहिसंती हेली टैक्सी जोगे साधारण लोक कम खर्च रे हेलिकॉप्टर रे उड़ी पारिबे। एने केंद्र को प्रस्ताव दिया जायछि। भुवनेश्वर जाई पुरी कोणार्क चिलिका
ତରାତାରିଣୀ ଏବଂ ଗୋପାଳପୁର ଯାଇପାରିବେ ସାଧାରଣ ଲୋକେ। ଏଥିପାଇଁ ପୁରୀରେ ଏୟାରପୋର୍ଟ ଲାଗି ରାଜ୍ୟ ସରକାର ଜମି ଯୋଗାଇ ଦେଇଛନ୍ତି। ପରିବେଶ ମଞ୍ଜୁରୀ ମଧ୍ୟ ମିଳିଛି। କେନ୍ଦ୍ର ମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ଦୟା ହେଲେ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର କାମ ଆରମ୍ଭ ହେବ ବୋଲି ପରିବହନ ମନ୍ତ୍ରୀ କହିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ପର୍ଯ୍ୟଟକଙ୍କ ସୁରକ୍ଷା ସହ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଦର୍ଶନ ଶୃଙ୍ଖଳା ମୋ ପାଇଁ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ ରହିବ କହିଲେ ଏସ୍ପି। ପୁରୀ ଏସ୍ପି ଭାବରେ ଦାୟିତ୍ୱ ପାଇବା ପରେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ଦର୍ଶନର ସାନିଧ୍ୟ ନେଲେ ଏସିପି ପ୍ରତୀକ ସିଂ। ଲକ୍ଷ୍ମୀ ମନ୍ଦିରରେ ଭକ୍ତଙ୍କୁ ପିଠା ବାଣ୍ଟିଲେ ନୂଆ ଏସ୍ପି। ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ଦର୍ଶନ ପରେ ଦାୟିତ୍ୱ ତୁଲାଇବାକୁ ଯାଉଥିବାରୁ ଧନ୍ୟ ହୋଇଛି ବୋଲି କହିଛନ୍ତି ପୁରୀର ନୂଆ ଏସ୍ପି ପ୍ରତୀକ ସିଂ। ନୂଆ ଏସ୍ପି ଭାବରେ ଯୋଗଦେବା ପରେ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ସୁରକ୍ଷା ସହ ଟୁରିଷ୍ଟ ପର୍ଯ୍ୟଟକଙ୍କ ସୁରକ୍ଷା ଉପରେ ଫୋକସ ରହିଛି ବୋଲି ସେ କହିଛନ୍ତି। ପୁରୀ ଜିଲ୍ଲାର ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଦାୟିତ୍ୱ ତୁଲାଇବାକୁ ସରକାର ଦାୟିତ୍ୱ ଦେଇଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଭାରତରେ ଅଫିସ ଖୋଲିବ ଚାଟ୍‌ଜିପିଟି। ଚାଟ୍‌ଜିପିଟିର ମୂଳ ସଂସ୍ଥା ଓପେନ ଏଆଇ ଭାରତରେ ନିଜର ପ୍ରଥମ କାର୍ଯ୍ୟାଳୟ ନୂଆଦିଲ୍ଲୀରେ ଖୋଲିବାକୁ ଯୋଜନା କରୁଛି। ଏହାର ମାର୍କେଟିଂ ଲିଡ୍ ଭାବେ ଓଡ଼ିଶାର ଶିଲାଦିତ୍ୟ ମହାନ୍ତିଙ୍କୁ ନିଯୁକ୍ତ କରିଛି। ଶିଲାଦିତ୍ୟ ପୂର୍ବରୁ ମେଟାର ଏସିଆ ପ୍ରଶାନ୍ତ ମହାସାଗରୀୟ ଅଞ୍ଚଳ ପାଇଁ ମେଟା ଏଆଇ ଏବଂ ଫେସବୁକର ମାର୍କେଟିଂ ଲିଡ୍ କରିଥିଲେ। ଶିଲାଦିତ୍ୟଙ୍କ ପାଖରେ ନୋକିଆ, ମାଇକ୍ରୋସଫ୍ଟ ଏବଂ ମେଟା ଭଳି ପ୍ରମୁଖ ଟେକ୍ କମ୍ପାନୀ ଗୁଡ଼ିକରେ 16 ବର୍ଷରୁ ଅଧିକ ଅଭିଜ୍ଞତା ରହିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ନକଲି ସାର ବିକିଲେ ଦୃଢ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ। ଏଣିକି ନକଲି ସାର ବିକିଲେ ହେବ ଦୃଢ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ। ଏନେଇ ବଡ ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ତଥା କୃଷି ମନ୍ତ୍ରୀ କନକବର୍ଦ୍ଧନ ସିଂହଦେଓ। ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ କହିଛନ୍ତି, ଏନେଇ ଜିଲ୍ଲାପାଳମାନଙ୍କୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦିଆଯାଇଛି। କୌଣସି ସ୍ଥାନରେ ନକଲି ସାର ବିକ୍ରି ନେଇ ଅଭିଯୋଗ ଆସିଲେ ଦୃଢ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ଗ୍ରହଣ ହେବ। ରାଜ୍ୟରେ ସାର ଅଭାବ ଦେଖାଦେଇଥିବା ବେଳେ କିଛି ଲୋକ ନକଲି ସାର ବିକ୍ରି କରୁଛନ୍ତି। ସାର ଅଭାବ ବେଳେ ନକଲି ସାର ନେଇ ହନ୍ତସନ୍ତ ହେଉଛନ୍ତି ଚାଷୀ। ଗୋଟିଏ ପଟେ ଚାଷୀଙ୍କୁ ମିଳୁନି ସାର, ଅନ୍ୟପଟେ ଏହାର ଫାଇଦା ଉଠାଇବାକୁ ଦଲାଲ ସକ୍ରିୟ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଦାଦନ ରୋକିବା ପାଇଁ ବ୍ଲୁ ପ୍ରିଣ୍ଟ। ଦାଦନ ରୋକିବା ପାଇଁ ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ବଡ ଆକ୍ସନ। ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ କେବି ସିଂହଦେଓଙ୍କ ଅଧ୍ୟକ୍ଷତାରେ ବସିଥିବା ବୈଠକରେ ବଡ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଆଯାଇଛି। ଯେଉଁ ରାଜ୍ୟକୁ ଦାଦନ ଯାଉଛନ୍ତି ସେହି ରାଜ୍ୟକୁ ଯିବ ଓଡ଼ିଶାର ଟିମ୍। କାହିଁକି ସେମାନେ ସେହି ରାଜ୍ୟକୁ ଯାଉଛନ୍ତି, ସେହି ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ସହ ଆଲୋଚନା କରି କାରଣ ଖୋଳାଯାଇ ନିରାକରଣ ବାହାର ହେବ। ପୂର୍ବ ବର୍ଷ ଅପେକ୍ଷା ଏଥର ଦାଦନ କମିଛି, କିନ୍ତୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୋକିବା ପାଇଁ ବିଭିନ୍ନ ଦିଗ ଉପରେ ଚର୍ଚ୍ଚା ଆଲୋଚନା କରିଛନ୍ତି ସରକାର। ସରକାର ଧାନ କ୍ୱିଣ୍ଟାଲ ପିଛା 800 ଟଙ୍କା ଇନପୁଟ ସବସିଡି ଦେବାରୁ ପୂର୍ବ ବର୍ଷ ଅପେକ୍ଷା ଏଥର ଦାଦନ କମିଛି, କିନ୍ତୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୋକିବାକୁ ବିଭିନ୍ନ ଦିଗ ଉପରେ ଚର୍ଚ୍ଚା ଆଲୋଚନା କରୁଛନ୍ତି ରାଜ୍ୟ ସରକାର। ସେପଟେ ପଞ୍ଚାୟତରାଜ ମନ୍ତ୍ରୀ କହିଛନ୍ତି, ବର୍ଷକରେ ନୂଆପଡା ହେବ ଦାଦନ ମୁକ୍ତ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଚାଷୀ ପଞ୍ଜୀକରଣରେ ଓଡ଼ିଶାର ସର୍ବକାଳୀନ ରେକର୍ଡ। ଚାଷୀ ପଞ୍ଜୀକରଣରେ ଓଡ଼ିଶା କଲା ସର୍ବକାଳୀନ ରେକର୍ଡ। ଯୋଗାଣ ମନ୍ତ୍ରୀ କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ପାତ୍ରଙ୍କ ବଡ ସୂଚନା। ଏବେ ସୁଦ୍ଧା 8,50,983 ଚାଷୀ ପଞ୍ଜୀକରଣ କରିଛନ୍ତି। ଗତ ବର୍ଷ 17,50,462 ଚାଷୀ ପଞ୍ଜୀକରଣ କରିଥିଲେ। ମିଡିଲ ମ୍ୟାନ ଫାଇଦା ନ ନେବାକୁ ଏ ବର୍ଷ ଇକେଓସି ହୋଇଛି। ସମସ୍ୟା ଉପୁଜିବାରୁ ସେଲ୍ଫ ଡିକ୍ଲାରେସନ ବ୍ୟବସ୍ଥା ଅଛି, ଯେଉଁଥିପାଇଁ ଅଧିକ ଚାଷୀ ପଞ୍ଜୀକରଣ କରିଛନ୍ତି କହିଛନ୍ତି ମନ୍ତ୍ରୀ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଦିଲ୍ଲୀ ମେଟ୍ରୋ ଯାତ୍ରା ଏବେ ହେବ ମହଙ୍ଗା। ଦିଲ୍ଲୀ ମେଟ୍ରୋ ରେଳ ନିଗମ DMRC ପ୍ରାୟ 8 ବର୍ଷ ପରେ ମେଟ୍ରୋ ଭଡା ବୃଦ୍ଧି କରିଛି, ଯାହା 25 ଅଗଷ୍ଟ 2025ରୁ ଲାଗୁ ହୋଇଛି। ଏହି ଭଡା ବୃଦ୍ଧି ସାମାନ୍ୟ ହୋଇଥିଲେ ମଧ୍ୟ ଏହା ଦୈନିକ ଯାତ୍ରା କରୁଥିବା ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଯାତ୍ରୀଙ୍କ ପକେଟ ଉପରେ ସିଧାସଳଖ ପ୍ରଭାବ ପକାଇବ। DMRC ପକ୍ଷରୁ କୁହାଯାଇଛି ଯେ ଏହି ଭଡା ବୃଦ୍ଧି ଅତି ସାମାନ୍ୟ ଏବଂ ଯାତ୍ରାର ଦୂରତାକୁ ଆଧାର କରି 1 ଟଙ୍କାରୁ 4 ଟଙ୍କା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବୃଦ୍ଧି କରାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ନବୀନଙ୍କୁ ଭେଟିଲେ ରାଜ୍ୟପାଳ। ନବୀନଙ୍କୁ ଭେଟିଛନ୍ତି ରାଜ୍ୟପାଳ। ନବୀନ ନିବାସରେ ରାଜ୍ୟପାଳ ହରିବାବୁ କମ୍ଭପତି ନବୀନ ବାବୁଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଅବସ୍ଥା ବୁଝିବାକୁ ପହଞ୍ଚିଥିଲେ। ନିକଟରେ ନବୀନ ବାବୁ ଏକ ଘରୋଇ ହସ୍ପିଟାଲରେ ଚିକିତ୍ସିତ ହୋଇପାରିଥିଲେ। ଶନିବାର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ମାଝୀ ମଧ୍ୟ ଭେଟି ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଅବସ୍ଥା ବୁଝିଥିଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଆନ୍ଦୋଳନରେ ଅମଲା କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ପାଇଁ ଆସିଲା ଚିଠି। ପୁଣି ଅମଲାଙ୍କୁ ରାଜସ୍ୱ ବିଭାଗର ନାଲି ଆଖି। ଧାରଣାରେ ଥିବା ରାଜସ୍ୱ କର୍ମଚାରୀଙ୍କ ଉପରେ ହେବ ଶୃଙ୍ଖଳାଗତ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ। ସବୁ ଜିଲ୍ଲାପାଳଙ୍କୁ ଚିଠି ଲେଖିଲେ ରାଜସ୍ୱ ବିପର୍ଯ୍ୟୟ ପରିଚାଳନା ବିଭାଗ। ଛୁଟିରେ ଯାଇଥିବା ସମସ୍ତ କର୍ମଚାରୀଙ୍କ ତାଲିକା ଦେବାକୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଜାରି ହୋଇଛି। ବାରମ୍ବାର ତାଗିଦ ସତ୍ତ୍ୱେ ମଧ୍ୟ କାମରେ ଯୋଗ ଦେଇନାହାନ୍ତି ରାଜସ୍ୱ ଅମଲା ସଂଘ। ଦାବି ପୂରଣ ନେଇ ସାମୂହିକ ଛୁଟିରେ ଯାଇଥିବା କର୍ମଚାରୀଙ୍କ ଉପରେ ଶୃଙ୍ଖଳାଗତ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ପାଇଁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ହୋଇଛି। ପୂର୍ବରୁ ଛୁଟି ବାତିଲ କରିଥିଲେ ମଧ୍ୟ କାର୍ଯ୍ୟରେ ଯୋଗ ଦେଇନଥିଲେ କର୍ମଚାରୀ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ହଟିଲା ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ରେଖା ଗୁପ୍ତାଙ୍କ ଜେଡ୍ ସୁରକ୍ଷା। ଦିଲ୍ଲୀ ରାଜନୀତିରେ ସବୁଠାରୁ ବଡ ଆଲୋଚନାର ପ୍ରସଙ୍ଗ ହେଉଛି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ରେଖା ଗୁପ୍ତାଙ୍କ ସୁରକ୍ଷା ଏବଂ ତାଙ୍କ ଉପରେ ହୋଇଥିବା ଆକ୍ରମଣ। ଗତ ବୁଧବାର ଜନଶୁଣାଣି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ସମୟରେ ଦିଲ୍ଲୀ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ରେଖା ଗୁପ୍ତାଙ୍କ ଉପରେ ଆକ୍ରମଣ ହୋଇଥିଲା। ଏହାପରେ ତାଙ୍କୁ ଜେଡ୍ ବର୍ଗର ସୁରକ୍ଷା ମିଳିଥିଲା, ଯେଉଁଥିରେ ସିଆରପିଏଫ୍ କମାଣ୍ଡୋ ତାଙ୍କୁ ସୁରକ୍ଷା ଦେବେ ବୋଲି ଜଣାଯାଇଥିଲା। ଏବେ କେନ୍ଦ୍ର ସରକାର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ରେଖା ଗୁପ୍ତାଙ୍କୁ ଦିଆଯାଇଥିବା ଜେଡ୍ ବର୍ଗର ସୁରକ୍ଷା ପ୍ରତ୍ୟାହାର କରିନେଇଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ରାଜ୍ୟ କ୍ୟାବିନେଟରେ ପାରିତ ହେଲା 4ଟି ପ୍ରସ୍ତାବ।
राज्य कैबिनेट बैठक में 4टी प्रस्ताव पारित होईछि। बैठक पर ଏହି सूचना ଦେଇଛନ୍ତି मुख्य शासन सचिव मनोज आहुजा। इलेक्ट्रोनिक और आईटी विभाग 2टी प्रस्ताव होईछि पारित। यह संसदीय व्यापार और ଏହି विभाग गोटे लेखाएं प्रस्ताव पारित होईछि। सेप्टेम्बर 18 रु विधानसभा अधिवेशन ने प्रस्ताव पारित। लोकसभा आयोग 3 सदस्यों नियुक्ति प्रस्ताव को मिलिला अनुमोदन। परवर्ती खबर आत्मनिर्भरता को देश विकसित भारतर भित्तिभूमि भाव में परिणत करिछि बोली प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मत व्यक्त करछंती। गुजरात अहमदाबाद रे 5400 कोटी टंकार विभिन्न प्रकल्पर उद्घाटन करने अवसर में से एपरि कहिसंती। श्री मोदी कहिसंती आत्मनिर्भरता को अधिक सशक्त करबा लागि सरकार पशुपालक कृषक विशेषकर लघु उद्योगी मानकर विकास लागि अनेक पदक्षेप नेउछंती। या छडा दुग्ध उत्पादन और समवाय क्षेत्र में मध्य अनेक संस्कारमूलक पदक्षेप ग्रहण करा जाउछि। एहार सुफल तृणमूल स्तर में पहुंचीबा सहित अर्थनीति अभिवृद्धि दिगरे सहायक हेबो बोली प्रधानमंत्री कहिसंती। परवर्ती खबर राज्य में निशामुक्त पई बड़ योजना। बेआईन मादक द्रव्य चोराचालान एवं निशा द्रव्य रोकिबा संपर्क में दृढ़ कार्यानुष्ठान नै मुख्य शासन सचिव मनोज आहुजा निर्देश दैछंती। इस संपर्क में मुख्य शासन सचिव लोकसभा भवन में अनुष्ठित एक उच्चस्तरीय बैठक में राज्यर स्थिति अनुध्यान करछंती। बैठक में अबकारी विभाग प्रमुख शासन सचिव भास्कर ज्योति शर्मा 2025 वर्ष जुलाई मास शेष सुधा तथा अद्यावधि नियाଯାଇଥିବା कार्यानुष्ठान संपर्क में तथ्य उपस्थापन करथिले। परवर्ती खबर आज जलावतरण करिब युद्ध जहाज उदयगिरी एवं हिमगिरी। भारतीय नौसेनार 2टी आधुनिक फ्रंटलाइन युद्ध जहाज उदयगिरी F-35 एवं हिमगिरी F-34 अगस्त 26 तारिख अर्थात आज भारतीय नौसेना रे शामिल हेबो। एई 2टी अत्याधुनिक युद्ध जहाज विशाखापाटना रे जलावतरण कराजिबो। पूर्व नौसेना कमांडर अधिकारी माने सूचना दैछंती। एहा प्रथम थर जे 2टी प्रतिष्ठित स्वदेशी जहाज निर्मातांक द्वारा निर्मित 2टी युद्ध जहाज को एककालीन गोटे स्थान रे जलावतरण करा जाउछि।